इंदर के न्याति भये तो पिताजी गंधर्व सेण। भाई विक्रमादित है जारे घर में नावती बैन। अरे जां दिन जन्म्यो राजा भरतरी रे मारा राजा। बाजा बाजा ईसुरी राय भरतरी, किण कारण भंगवा लिया रे मारा राजा, किण कारण जोगी बण्या। अरे सुगड़ी सहेलियां बुलाई के मारा राजा, भाई रे सुगड़ी सहेलियां बुलाई, बुलाई के रे राजा, अरे आंगण लीप कराय भरतरी, किण कारण भंगवा लिया रे मारा राजा, किण कारण जोगी बण्या। अरे सुगड़ी सहेलियां बुला के मारा राजा, आंगण दीप कराय भरतरी, किण कारणे भंगवा लिया रे मारा राजा, किण कारणे जोगी बण्या। केवे, इंद्र के न्याती भये पिताज गंधर्व सेन, अरे भाई विक्रमादित है जाने घर मैनावती बैन। राजा भरतरी रो जन्म वे और काई केवे देखो, जां दिन जन्म्यो राजा भरतरी, बाजा बाजा सुर राई, हरी हरी गोबर मंगाई के आंगण लीप कराई, सुगड़ सहेलियां बुलाई के कंचन कलश भराई। अमर हो जाजे राजा भरतरी, तू पृथ्वी बड़ो पंवार। पंवारों तणी पृथ्वी, एक उजीणी दूजी धारो, तीजो आबू रो बैसणो। राजा भरतरी रो जन्म वे, उण टेम में भरतरी रे माताजी ब्राह्मणां ने बुला और केवे, पंडित जी महाराज, मारे इण लड़के री जन्म नखतरी देखो, केड़ाक नखतरा में जन्मियो है। तो ब्राह्मण देवता काई तो वेद ने बांचे और काई केवे देखो। ब्राह्मण बांचे वेद को और मुनि जन देख संजोग। नाम निकलियो राजा भरतरी, जारे कर्मा में लिखियो जोग। केवे, ब्राह्मण बांचे वेद को, मुनिजन देखे संजोग। अरे नाम निकलियो राजा भरतरी, जारे कर्मा में लिखियो जोग। बोले माँ, इनो नाम तो राजा भरतरी है, पण 18वीं साल में इनो ब्याव वेला और 18वीं साल में यो जोग ले लेला। 17वीं साल में ब्याव और 18वीं साल में जोग। उण टेम में भरतरी री माताजी पंडित जी महाराज ने केवण ने लागी, ए बालू जोशी जी थारा वेद ने जी, थारा वो वेद ने जी बाबा, वो वेद ने जी। बालक दोष लगा। ए बालू जोशी जी थारा वेद ने जी, थारा वो वेद ने जी। बालक दोष लगा। ए कंचन देऊं थाने दिकसना जी, थाने वो दिकसना जी। नाव पाछो उलटो पोराई। ए कंचन देऊं थाने दिकसना जी, जोशी वो दिकसना जी। बालक दोष लगाई। ए अमर हो जाजे राजा भरतरी जी। केवे, अरे बाळूं जोशी जी थारा वेद ने, बालक दोष लगाई, कंचन देऊं थाने दक्षिणा, इणो नाम पाछो उल्टो फराई। राजा भरतरी नाम राखो ही मती, ओ जोग लेला कीकर। उण टेम में ब्राह्मण देवता केवे, ए माँ, म्हारी बात सुण। अरे कागदी वे तो माता बाचेलो, ए म्हारी माता। कागदी वे तो माता बाची लूं ए माता। अरे कर्म ही बाचियो नी जाई मैया, कर्म बाचो कोनी जाई, जाए माता। अरे कागदी वे तो माता बाचे म्हारी माता, कर्म ही बाचियो नी जाई, जाई माता, कर्म ही बाचियो नी जाई। केवे, अरे कागद वे तो माता बाच लूं, कर्म बाच्यो नी जाई। बे माता ने लिख दिया माता इण ओछी उम्र रे मांय। ए माँ, विधाते ने लेख लिख दिया, कोई कागद लिखियोड़ो वे तो बाचन सुणा दूं, लेकिन कर्म म्हारूं नहीं टले। उण टेम में कांई तो भरतरी मोटो वे और कांई बात बणे देखो। ओ भरतरी 1 बरस रा होवे, जारी माता लाडी लडावे। भरतरी 1 बरस रा होवे, जारी माता लाडी लडावे। भरतरी 5 बरस रा होवे, वे गुरां कने भणीवा जावे। भरतरी 5 बरस रा होवे, वे गुरु कने भणीवा जावे। ओ भरतरी 17 बरस रा होवे, धरी राणी पिंगला लावे। भरतरी 17 बरस रा होवे, धरी राणी पिंगला लावे। ओ भरतरी 17 बरस रा होवे, ओ घरी राणी पिंगला लावे। केवे, अरे भरतरी 1 बरस रा होवे, जारी माता लाड लडावे। भरतरी 5 बरस रा होवे, वे गुरां कने भणवा जावे। भरतरी 17 बरस रा होवे, घर राणी पिंगला लावे। तो देखो कांई तो भरतरी रो ब्याव वे और कांई भरतरी मोटो वे। तिल बढ़ंतो जव बध्यो, बधत बधत बध जाई। आपो समायो राजा भरतरी, भयो भर जोबन रे माई। केवे तिल बढ़ंतो जव बध्यो, बधत बधत बध जाई। आपो समायो राजा भरतरी, भयो भर जोबन रे माई। राजा भरतरी मोटो वे और कांई पिंगला ने घरे लावे और कांई बात बणे देखो। ओ भरतरी, ओ 17 बरस रा होवे, घरी राणी पिंगला लावे। भरतरी 17 बरस रा होवे, घरी राणी पिंगला लावे। ओ भरतरी 17 बरस रा होवे, घरी राणी पिंगला लावे। ब्याव कियो राजा भरतरी, लायो चुतर पिंगला नार। जोड़ी जियो जुग मायने, थारो कोई नहीं पायो पार। ए ब्याव कियो ई राजा रे भरतरी जी, लायो चुतरी पिंगला रे नार। ए जोड़ी जियो नी जुगड़ा मायने जी, जुगड़ा वो मायने जी। अरे पायो नी कोई थारो पार। ए अमर हो जाजे राजा भरतरी जी। केवे, अरे ब्याव कियो राजा भरतरी, लायो चुतर पिंगला नार। जोड़ी जियो जुगड़ा मायने, पायो नी कोई थारो पार। पंवारां तणी पृथ्वी, एक उजीणी दूजी धार। ओ तीजो आबू रो बेसनो। राजा भरतरी री राणी पिंगला ने पंडित जी महाराज आ और केवे, बोले, राणी सा, 17वीं साल में आपरो ब्याव हुयो और 18वीं साल में वो राजा जोगी बण जाला, लेकिन इने तीन बातां मती करण देजो, जोग नहीं लेवेला। वे तीन बातां की? एक तो सुबर घोड़ी माथे नी चढ़नो, जे सुबर घोड़ी माथे चढ़े तो उत्तर दिशा ने शिकार मती भेजी, जे उत्तर दिशा शिकार जावे तो काले मृग ने मत घावजे। तीन बात नहीं करेला तो राजा भरतरी जोगी नहीं वेला। उण टेम रे मांय देखो, 18वीं साल री बात, राजा भरतरी एक दिन पिंगला ने केवे, राणी, आज मैं शिकार खेलने वास्ते जाऊं। पिंगला ने बात याद आई के महाराज कांई केयो आपणे, तो पिंगला कांई केवे, थी सतवंती राणी पिंगला, लियो भरत ने गले लगाई। थी सतवंती राणी रे पिंगला, लियो भरत ने गले लगा। थी सतवंती राणी रे पिंगला, लियो भरत ने गले लगाई। सुन पति प्यारे उत्तरी दिशा ने, आज खेलण मती जावो शिकार। सुन पति प्यारे उत्तरी दिशा ने, आज खेलण मती जावो शिकार। सुन पति प्यारे उत्तर दिशा ने, आज खेलण मती जावो शिकार। सुन पति प्यारे उत्तर दिशा ने, आज खेलण मती जावो शिकार। केवे, थी सतवंती राणी पिंगला, लियो भरत ने गले लगाई। अरे सुन पति प्यारे उत्तर दिशा ने, आज खेलण मती जाओ शिकार। ए पिया, आज शिकार खेलने वास्ते मत जाओ। राजा भरतरी बोले, पिंगला, छत्री और सिंह जिण टेम में वन में आवे उण टेम में शिकार वास्ते निकल जा, चाहे मौत आ जावे, उणी कोई परवाह नहीं। कांई केवे राजा भरतरी, ओ सुंदर अलबेली, ओ म्हाने मती बरीजो राणी पिंगला। ओ सुंदरी अलबेली, ओ म्हाने मती बरीजो राणी पिंगला। पिंगला सुंदरी अलबेली, म्हाने मत बरजो राणी पिंगला। अरे सुंदर अलबेली म्हाने मत बरजो राणी पिंगला, मैं शिकार जाऊं। उण टेम में कहणो नी माने जद पिंगला केवे, अरे सुबह रे घोड़ी पर राजा मती चढ़ो रे म्हारा राजा। अरे उत्तर दिशा ने मती जाए भरतरी, थे तो उत्तर दिशा ने मती जाए भरतरी, किण कारणे भंगवा लिया रे म्हारा राजा, किण कारणे जोगी बण्या। अरे उत्तर दिशा में राजा डरी घणो रे म्हारा राजा, उत्तर दिशा में राजा डरी घणो रे पिया, कहणो मानो म्हारी बात भरतरी, किण कारणे भंगवा लिया रे म्हारा राजा, किण कारणे जोगी बण्या। अरे उत्तर दिशा में राजा डरी घणो रे राजा, थे तो कहणो मानो नी म्हारी बात भरतरी, किण कारणे भंगवा लिया रे म्हारा राजा, किण कारणे जोगी बण्या। केवे, उत्तर दिशा में राजा मत चढ़ो, मानो थे म्हारी बात। ए राजा, सुबर घोड़ी पर राजा मत चढ़ो, उत्तर दिशा मत जाई। उत्तर दिशा में डर घणो रियो, म्हारो जीव घबराई। कहणो मानो नी म्हारा साहिबा, म्हारा रंग रसिया सिरदार। मेलो मानो नी राजा भरतरी, थे पृथ्वी बड़ा पंवार। पंवारों तणी पृथ्वी, एक उजीणी दूजी धारो, तीजो आबू रो बैसणो। बोले, ए राजा, म्हारी बात मानो और आप उत्तर दिशा ने मती जाओ। राजा भरतरी बोले, नहीं राणी, आज मैं शिकार खेलने वास्ते जाऊं। उण टेम में कांई तो राजा भरतरी शिकार ने रवाने वे और कांई बात बणे देखो। अरे घुरियो नंगारो राजा इंदर को जी, राजा वो इंदर को जी, चढ़िया है भरत पंवार। ए उत्तरी दिशा ने राजा चालियो जी, बीरा वो चालियो जी, जावे मिरिग शिकार। जावे मिरिग शिकारी। ए जाई मिरिग्यां रे घेरो घालियो जी, बीरा वो घालियो जी, बोली हिरण्या रे वाली डार। बोली हिरण्या वाली डारी। ए किण दिश आयो राजा भरतरी जी, राजा वो भरतरी जी, साची सुणा दे नी बात। ए अमर हो जाजे राजा भरतरी जी। केवे, अरे घुरियो नंगारो राजा इंद्र रो, चढ़िया भरत पंवार। नव गज धरती राजा दे दल चढ़ियो, लीनो खड़ग संभाल। जाय मिरग्यां रे घेरो घालियो, जद बोली हिरण्या वाली डार। किण दिस आयो राजा भरतरी, मने साची बता ने नी बात। ए राजा, आपरो आज अठे पधारणो कीकर हुयो? राजा भरतरी बोले, मिरग्यां, मैं थारे पति हूं शिकार करूं। बोले, म्हारे पति हूं शिकार? मैं एड़ो कांई गुनाह करियो? के गुनाह करो या कुछ भी करो, आज थारे पति हूं शिकार करूं। बोले, हे राजा, मृग चावे तो एक है, हिरण्या चावे तो सहस है, एक, दो, चार, पांच, जित्ती चावे जित्ती मार ले, लेकिन म्हारे पति ने मती मार, एक ही पति है। बोले, नहीं, छतरी हूं, औरत रे माथे हाथ नी उठाऊं, मर्द हूं ही सामनो करूं। उण टेम में मिरग्यां केवण ने लागी राजा भरतरी ने, अरे घास खावां म्हे राजा सींव को रे राजा, कोनी उजाड़्यो थारो बाग भरतरी। अरे घास खावां म्हे राजा सींव को म्हारा राजा, कोनी उजाड़्यो थारो बाग भरतरी। किण कारणे भंगवा दिया रे म्हारा राजा, किण कारणे जोगी बण्या। अरे कोनी उजाड़ी थारी बाड़ियां म्हारा राजा, अरे नहीं रे बिगाड़्यो थारो बाग भरतरी। किण कारणे भंगवा दिया रे म्हारा राजा, किण कारणे जोगी बण्या। केवे, अरे घास खावां म्हे राजा सींव रो, नहीं उजाड़ियो थारो बाग। उजाड़ में पड़ी रेवां, नहीं उजाड़ी थारी बाड़ियां, नहीं उजाड़ियो थारो बाग। ईं जी म्हारे पति ने थे कियां मारो? बोले, मिरग्यां, कुछ भी करो, मैं थारे पति हूं शिकार करूं। उण टेम में मिरग्यां केवण ने लागी, खेत रुखाळी बाड़ करे तो बाड़ खेत ने खाई, राजा डंडे रेत ने पुकारण कठे जाई। केवे खेत रुखाळी बाड़ करे, बाड़ खेत ने खाई, राजा डंडे रेत ने तो पुकारण कठे जाई। ए राजा साहब, आप ही अगर एड़ो काम करो तो पछे म्हे किने आगे जान फरियाद करां? खेत रे रुखाळी बाड़ करे और बाड़ ही खेत ने खाणी हरू जावे, पछे खेत रा कोई हाल वे, हैं? तो इण वास्ते ओ काम मती करो। राजा भरतरी दीवान ने केवे, दीवान, थू तो मिरग्यां ने हामी ऊभो रे और मैं लारूं टोळूं, एक जाळ बिछा दे। अब वो दीवान तो ऊभो जाळ बिछाए और राजा भरतरी घोड़े माथे चढ़ और मृग ने खड़नो हरू करियो है। हामी कूदणा हरू व्या, सेरे माथे मृग आयो, उणके पग उण जाळ रे मांय अळूझ गयो। अळूझियो न के मिरग्यां बोले, ए दुष्टी, ए हत्यारा, दीवान ने केवे, म्हारे पति ने छोड़ दे। मिरग्यां चावे तो दो चार मार ले। बोले, नहीं, घणा दिन हुया अठे चरती ने, एक एक दिन हेंगों रो नंबर ले लेऊं, प्लेटफार्म साफ कर देऊं। उण टेम में कांई केवे देखो, राजा भरतरी ने मिरग्यां केवे, मती मारो। भरतरी नहीं माने जद मिरग्यां भगवान नूं प्रार्थना करे और कांई केवे, ओ म्हारे पिया जी रो प्राणी बचाई सांवरिया म्हारो, अरे पिया जी रो प्राणी बचाई, हिरणी अर्ज करे। ओ म्हारे पिया जी रो प्राणी बचा, ओ सांवरिया म्हारे पति सा रो प्राणी बचाई, हिरणी अर्जी करे। हिरणी ऊभी अर्जी करे, ओ समदर में डूबी न्यावी, म्हारे पिया जी रो प्राणी बचा। ओ सांवरिया म्हारे, अरे पिया जी रो प्राणी बचाई, हिरणी अर्जी करे। बावरिया ने बावरी रोपी चोस्ट बंद लगाई। बावरिया ने बावरी रोपी चोस्ट बंद लगा। हिरणी कूद बनी में रळगी, मिर्ग्या कूद बनी में रळगी। ओ मिर्गा रो झिल गयो पाव सांवरिया लाल, ओ गिरधारी मारा लाला, ओ बनवारी लाल। अरे मिर्गा रो झिल गयो पाव, हिरणी अर्जी करे, मारा पिया जी रो प्राणे बचा। ओ सांवरिया मारे पिया जी रो प्राणी बचाई, हिरणी अर्जी करे। केवे मिर्गलो सुण ले मिर्ग्या थे गाफल मत हो। केवे मिर्गो सुण लो मिर्ग्या थे गाफल मत हो। थे तो कूद बनी में जावो, थां तो कूद बनी में जावो। ओ म्हारो राम जी, म्हारो सांवरो करे सोई हो। ओ गिरधारी लाला, ओ सांवरिया म्हारो, अरे सांवरो करे सोई होई। हिरणी अर्जी करे म्हारा पिया जी रो, ओ पिया जी रो, म्हारा पिया जी रो प्राणे बचाई, हिरणी अर्जी करे। तीन पगां तणी खड़ी मिरगली हरि सूं हेत लगाई। तीन पगां तणी खड़ी मिरगली हरि सूं हेत लगाई। भगवत रो सिंहासन डोल्यो, भगवत रो सिंहासन डोल्यो। बावरिया ने बिसड़ो रे खाई, सांवरिया लाल, ओ गिरधारी मारा लाल, बावरिया ने बिसड़ो ही खाई, हिरणी अर्जी करे। म्हारा पिया जी रो प्राणी बचाई सांवरिया म्हारे, ओ पिया जी रो प्राणी बचाई, हिरणी अर्जी करे। हिरणी ऊभी अर्जी करे रे, हिरणी ऊभी अर्जी करे। समुद्र में डूबी न्यावी, म्हारे पिया जी रो प्राणी बचावी, हिरणी अर्जी करे। यूके ट्रांजिस्टर कंपनी। ओ म्हारे पिया जी रो प्राणी बचाई, हिरणी अर्जी करे। केवे मिर्गो सुण प्रभु मोरे, लाज रखी थे आई। केवे मिर्गो सुण प्रभु मोरे, लाज रखी थे आई। ओ सांवरा लाज रखी थे आई, ओ सांवरा लाज रखी थे आई। म्हारे पिया जी रो प्राणी बचाई, सांवरिया म्हारे पिया जी रो प्राणी बचाई, हिरणी अर्जी करे। ओ हिरणी ऊभी अर्जी करे। कारज करे। समदर में डूबी न्याव म्हारा पिया जी रो प्राण बचाए। सांवरिया म्हारे पिया जी रो प्राण बचाए, किरणी अर्ज करे। जद भगवान ने याद करने लागी, उण टेम में मृग छूट गयो, वो सर्प निकलियो, मृग जठे पकड़ियां बैठो वो बेद, उण ठोड़ूं सर्प निकल परो उण दीवाण ने खायो और वो मृग हाथ मूं छूट गयो। छूटता पाणी देखो, राजा भरतरी बोले कि अब मैं इस मृग का पीछा करूंगा। और दीवान केवे, महाराज, वो मृगो जीवतो नी जाणो जोईजे। उण टेम में राजा भरतरी बाण कांई तो मृग रे ऊपर उठावे है और कांई बात बणे देखो। पहलो बाण राजा बावियो, मिरग्यां लियो सिंगां सूं टाल। ओ दूजो बाण राजा बावियो, जद मिरग्यां लियो मोरां सूं टाल। तीजो बाण राजा बावियो, जद मिरगो गियो रे फदाल। चौथो बाण राजा बावियो, मिरगा रे होयो कलेजा पार। केवे, पहलो बाण राजा बावियो, मिरग्यां लियो सिंगां सूं टाल। दूजो बाण राजा बावियो, मिरग्यां लियो मोरां हूं टाल। 5-10 मिरग्यां मरी। तीजो बाण राजा बावियो, जद मिरगो गियो फदाल, एकदम कूदियो। चौथो बाण राजा बावियो, मिरगे रे हुयो कलेजा पार। चौथे बाण में मृग रो कलेजे रे लागी और मृग पड़ियो, उण टेम में कांई केवे, अरे खाई तलाची मिरगो गिर पड़्यो जी, बीरा वो गिर पड़्यो जी। ए बोली हिरण्या वाली डार, ए खाई तलाची मिरगो, ओ गिर पड़्यो जी, बीरा वो गिर पड़्यो जी। अरे बोली हिरण्या वाली डारी, अरे जैसे रे मैं तड़ी पत पीरा जी, थारी फिरेला पिंगला रे नारी। ए कुमती कमाई राजा भरतरी जी, राजा वो भरतरी जी, राजा वो भरतरी जी। तू पिरथी बड़ो रे पवार। जोगी बण जाजे राजा भरतरी जी, ओ राजा भरतरी जी। केवे, अरे चौथो बाण राजा बावियो, मिरगे रे हुयो कलेजा पार। खाई तलाची मिरगो घिर पड़ियो, जद बोली हिरण्या वाली डार। मिरग्या बोले, हे हत्यारा, जैसे मैं तड़पत फिरां ज्यूं फिरेले थारी पिंगला नार। हे राजा, ज्यूं मैं मारे पति रे वियोग हूं फिरां, ज्यूं रे ज्यूं थारी राणी पिंगला भी थारे वास्ते यूं ही फिरेला। श्राप दे दियो। अब मृग पड़ियो है, उण ठोड़े मिरग्या दूर हूं दौड़ती आवे और तलाच खा परीन पड़े उण सींगड़ी रे माथे मृग रे और खत्म हो जावे सींग रे मांय पोईज पोईज। खत्म वे उण टेम में राजा भरतरी देख्यो रे, बहुत न्याव हो रियो, क्यों कलयुग रो पोरो उण टेम में राजा भरतरी रे माथे ऊपर आ गयो। इण वास्ते वो अकरम और पाप करने रे कारण ए बातां अमर रहने वाली है। मिरग्या मरने लागी और मिरगो केवे, मिरग्या, 2 मिनट रो पावणो हूँ, थोड़ी राजा भरतरी हूँ मारे बात करनी है। कांई? मिरगो मरतो मरतो राजा भरतरी ने केवे, ए राजा, तू मारी शिकार तो करी है, लेकिन मारी बात मान। कीकर? मारो सामान एड़ मत गमाजे, मैं केऊं जठे जठे दीजे। कठे? अरे मारी खाल दीजो ई गोरखनाथ ने रे मारा राजा। मारी खाल दीजो ई गोरखनाथ ने रे मारा राजा। राखे कोई धूणा पे बिचाई भरतरी, किण कारण ई ओ ई पाप कियो म्हारा राजा, किण कारण ई कुजस लियो। अरे सेली दीजो ई जूना जोगी, अरे म्हारा राजा। अरे सेली दीजो ई जूना जोगी, अरे म्हारा राजा। अरे वे घरी घरी अलख जगाई भरतरी, किण कारण ई ओ पाप कियो रे म्हारा राजा, किण कारण है कुजस थे लियो। अरे म्हारा पाव दीजो कायर चोरी ने, वो तो रण माऊं भगी जाई। ए नैण दीजो चुतरी नारी ने रे राजा, बा तो बैठी करे सिणगार। हाँ, नैण दीजो चुतरी नार ने, बैठी करे सिणगार। अरे मिट्टी रो भक्षण राजा तू करी रे म्हारा राजा, म्हारी मिट्टी रो भक्षण तू करी म्हारा राजा। सुण ले नी भरत पंवारी भरतरी, अरे किण कारण ई ओ ई पाप कियो रे म्हारा राजा, किण कारण कुजस थे लियो। अरे किण कारण ई कुजस थे लियो, किण कारण ई कुजस थे लियो, किण कारण ई कुजस थे लियो। काई केवे देखो, अरे खाल दीजो गोरखनाथ ने, राखे धूणे पे बिचाई। म्हारी सींगी दीजो जूना जोगियां ने, वे घर घर अलख जगाई। सींगड़ा है, कोई अतिथि ने दे दो जो घर घर अलख जगा और भिक्षा मांगन आपरी ओदर पूर्णा करे। और म्हारा पग है, कोई चोर ने देजो। नैण है म्हारा, कोई चंचल नार ने देजो, जाकी मिर्गा नैणी नार बाजे। और आ मिट्टी है राजा भरतरी, वा थारे काम में ले लीजे, इण वास्ते थू म्हारी शिकार करी है। उण टेम में इतो कहते ही मृग तो प्राण दे दे। और केवे राजा भरतरी थू जोगी वेला, थने जोग लेणो पड़ेला इण वास्ते, क्योंकि थू एक सहस मिर्ग्यां रो पति एक मृग हो, उणो थू घाव करियो। राजा भरतरी धूजे ऊबो ऊबो, ए भगवान, मैं खोटी तो कर दी। अब उणने भालो ले हाथ में, घोड़े रे माथे चढ़ और मृग ने काई तो घोड़े रे माथे पटके है और काई लेन रवाने वे और काई गोरखनाथ जी महाराज रो सामने आणो वे। देखो, चारूं पगां ऊं मृग बांधियो, लियो घोड़ा पर डार। सामी मिलिया गोरखनाथ जी, राजा मन में करे विचार। केवे चारूं पगां ऊं मृग बांधियो, लियो घोड़े पर डार। सामी मिलिया गोरखनाथ जी, राजा मन में करे विचार। राजा भरतरी मन में विचार करियो कि महाराज रो धूणो चालो। गोरखनाथ जी महाराज मृग री लाश देखन बोले, ए हत्यारा, म्हारे धूणे में आगो रे, तू मृग री लाश लेन आयो है धूणे माथे। राजा भरतरी बोले, भकड़ा, या तो इण मृग ने जिंदो कर दे, नहीं तो पांचवों बाण थारे वास्ते, थारा ही आंतरा काट दूं बारे। कवि की कल्पना है, राजा जोगी अगन जल जांरी उलटी रीत, डरता रेवो फरसराम थोड़ी पाळे प्रीत। अरे प्रीत नहीं हुया करे, जल जोगी जमराज अग्नि से अलबत डरना। अरे भूल चूक महाराज भरोसा कदे न करना। जल है, जोगी है, अग्नि है, जमराज है, इनका कभी विश्वास नहीं करना। राजा भरतरी केवे, भोपा जी कद भारत किया तो सदा बजाया शंख, मांगन खाया टूकड़ा तो रया न से आनंद। भोपा जी कद भारत किया सदा बजाया शंख, अरे मांगन खाया टूकड़ा रहा न से आनंद। थाने कांई ठा, पगड़ा इण मृग ने जिंदो कर दे, नहीं तो थारी मृत्यु है। उण टेम में गोरखनाथ जी देखियो रे राजा है। गोरखनाथ जी धूणे हूँ चिमटी भर राखरी, मृग रे ऊपर नाखे और मृग जिंदो ऊपर उण बनी रे मांय रळ जावे। राजा भरतरी मन में विचार करियो, दुनिया में कुछ नहीं, जो है वो भक्ति है या योग क्रिया है या संतों की शरण है, तीसरी या चौथी चीज कुछ नहीं। राजा भरतरी उण टेम में देखो गोरखनाथ जी महाराज ने केवे, महाराज मैं आपरो शिष्य हूँ, चेलो हूँ। बोले, बेटा तू राजा है, मैं फक्कड़ हूँ, फक्कड़ों के चक्कर में मत पड़ो, जाओ राज करो। राजा भरतरी बोले, नहीं महाराज, मैं आपरो शिष्य हूँ। तो एक कवि री कल्पना है, गोरखनाथ जी एक दृष्टांत रूपी उणने समझावे राजा भरतरी ने। ओ शब्द री लागी वे सो जाणे, गाफल नहीं जाणे भाई। शब्द री लागी वे सो जाणे, मूर्ख नहीं जाणे भाई। वो नहीं जाणे रे भाई, शब्द री लागी वे सो जाणे, गाफल नहीं जाणे भाई। ओ प्रेम री लागी वे सो जाणे, बिरह री लागी वे सो जाणे, बोल री लागी वे सो जाणे, मूर्ख नहीं जाणे भाई। किने किने लागी देखो। हाँ, राम के लाग लखन के लागी, लागी सीता माई। ओ राम जी लागी सीता माई। अरे हनुमान के ऐसी लागी, हनुमान के ऐसी लागी, कूद पड़्यो लंका माई रे। शब्द री लागी वे सो जाणे, गाफल नहीं जाणे भाई। शब्द री लागी वे सो जाणे, मूर्ख नहीं जाणे भाई। अरे शब्द री लागी वे सो जाणे, मूर्ख नहीं जाणे भाई। किने किने लागी? राम के लाग, लखन के लागी, लागी सीता माई। अरे हनुमान के ऐसी लागी, वो कूद पड़्यो लंका माई। लेकिन ऐसी लागणी जोईजे, तू राजा है और साधु बण नहीं सके। राजा भरतरी बोले, नहीं महाराज, मैं आपरो चेलो हूँ। बोले, तू म्हारो चेलो जद वेला, थारे महल में जा, थारी राणी पिंगला ने माता पिंगला कह करके भिक्षा लेन आवे तो थू म्हारो चेलो वे। गोरखनाथ जी राजा भरतरी ने कांई केवे, तुम जावो महल रे माई, ओ लगावो फेरी, लगावो फेरी, के भिक्षा दे पिंगला माई मुझे होवे देरी। भिक्षा घालो पिंगला माई मुझे होवे देरी। अरे गुरु ऊभा गोरखनाथ, ओ पुकारेला, पुकारेला, सुण ले भरत पंवार गुरां रा चेला, सुणियो भरत पंवार गुरां रा चेला। अरे भिक्षा घाले नी पिंगला माई, भिक्षा घालो पिंगला माई। ओ मुझे होवे देरी, मुझे होवे देरी। अरे मालिक रे कारणी जोग फकीरी धारी, ईश्वर रे कारणी जोग फकीरी धारी। काई केवे? अरे गुरु ऊबा गोरखनाथ पुकारे हेला, तुम सुणियो भरत पंवार गुरां रा चेला। थारे धरूं शीश पर हाथ प्रेम रा रेला, तज दे रे तृष्णा पकड़ जोग रा गेला। ए बेटा, राजपाट री तृष्णा छोड़ दे और जोग रो मार्ग धार ले। जब झोली भरत पंवार हाथ में लीनी, गुरु गोरखनाथ महाराज के आज्ञा दीनी। काई आज्ञा दी? तुम जाओ महल रे मांय लगाओ फेरी, अरे पिंगला ने कहीजे माय करो मत देरी। थारी राणी पिंगला ने माता पिंगला कह करके भिक्षा लेना। राजा भरतरी जका केसरिया कपड़ा पहरना वे फाड़ दिया और काई तो भगवा वस्त्र धारण करे और काई आपरे महल जावे और काई बात बणे देखो। अरे केसरिया जामा राजा फाड़िया जी बीरा मो फाड़िया जी बीरा रे फाड़िया जी। अरे कर लिया भगवा रे भेस। ए झोली तो लीनी राजा हाथ में जी बीरा वो हाथ में जी राजा रे हाथ में जी। ओ जावे उजीनी देस। ए जाई खड़ा डोडी बारणे जी। खड़ा खड़ा अलख जगा जी। भिक्षा घाले नी माता पिंगला जी। ओ जोगी खड़ा है द्वार। ए पंवारां तणी राजा पृथ्वी जी राजा वो पृथ्वी जी। पृथ्वी बणो रे पंवार जी। आबूगढ़ रो बैसणो जी। एक उजीणी दूजी दां। जी। कुमती कमाई मारा साहिबा रे। ए थे मत छकिया सरदार जी। जोग उतारो मारा साहिबा रे। काई केवे देखो, अरे केसरिया जामा राजा फाड़िया करिया भगवा बेस। झोली लीनी राजा हाथ में जावे उजीणी देस। जाय खड़ा डोढी बारणे खड़ा खड़ा अलख जगाई। अरे भिक्षा घाले नी माता पिंगला साधु खड़ा है द्वार। पिंगला दासी ने भेजी जा, हीरा मोती रो थाळ भरियोड़ो, जा भिक्षा घालिया। दासी आई चंपा नाम। लो महाराज भिक्षा। बोले नहीं, थारे हाथ री नहीं लेऊं। माता पिंगला आवे तो भिक्षा लेऊं। पिंगला रो नाम लियो तो दासी राजा भरतरी री रीस आयगी। बोले, रे फक्कड़, हमके पिंगला रो नाम ले लियो तो थारो खालड़े में लूण भरा दूंला। राजा भरतरी ने हंसो आयगो। बोले, छोरी, वो दिन भूलगी तू? एक दिन थने मैं डाईजे में लायो और आज तू म्हारे ऊपर चिमटो उपटावे। उण टेम में दासी देख्यो हामी राजा, राफो गुदी हूं 4-4 फुट लारे गी। जणे बाईजी घी पीन हूता, बंदोले में बैठा ही था। आधे घंटे हूं चेतो आयो। उण टेम में देखो, दासी जा और पिंगला ने केवे, बाईजी, थारी रामजी खोटी करी। बोले, छोरी, तू म्हारे वास्ते कांई केवे, राजा भरतरी जोगी हुगा के नहीं, कदे ही नहीं हो सके। उण टेम बोले, नहीं वे तो जान देख लो। पिंगला झरोके मूं देखे राजा ने जोगी बणियोड़ा और नीची पड़े, एकदम नीची पड़ता ही बेहोश। 5 मिनट चेतो वे और राजा भरतरी ने पिंगला केवणी लागी, हे महाराज, ओ आप कांई करियो? कांई केवे देखो, जोगी बणगो बालमा, करिया भगवा बेस, आई खड़ा डोढी बारणे, थे करो अलेख अलेख। जोगी बणगा बालमा, थे करिया भगवा बेस, आई खड़ा डोढी बारणे, थे करो अलेख अलेख। ए राजा, आप ओ जोग क्यों पैरियो? राजा भरतरी बोले, माता पिंगला, भिक्षा दे, मैं थारो पति नहीं हूं, थारो पति तो राजा हो, मैं तो एक साधु हूं। उण टेम में पिंगला केवे, देखो, खड़ी रे पिंगला, ओ नारी हाथ यूं जोड़े, हाथ यूं जोड़े। ओ वा रंग मेलां में ऊभी लटिया तोड़े, वा रंग मेलां में ऊभी लटिया तोड़े। ओ मैं चलूं तुम्हारे साथ, मुझे क्यों छोड़े, मुझे क्यों छोड़े। राजा एक दिन पकड़्यो हाथ, प्रीत क्यों तोड़े। राजा एक दिन पकड़्यो हाथ, प्रीत क्यों तोड़े। कुछ दया रे, कुछ दया रे, कुछ दया रे देख लो राजा भरतरी मेरी, भरतरी मेरी। ईश्वरी रे कारण जोग फकीरी धारी, ओ मालिक रे कारण जोग फकीरी धारी। ओ ईश्वरी रे कारण, ईश्वरी रे कारण जोग फकीरी धारी। कांई केवे देखो, खड़ी पिंगला नार हाथ यूं जोड़े, वा रंग मेलां में ऊभी ऊभी लटिया तोड़े। अरे मैं चलूं तुम्हारे साथ, मुझे क्यों छोड़े। राजा एक दिन पकड़ियो हाथ, प्रीत क्यों तोड़े। कुछ दया देख लो राजा भरतरी मेरी, मालिक रे कारण जोग फकीरी धारी। राजा भरतरी बोले, मैं थारो पति नहीं हूं। उण टेम में कांई केवे देखो, पिंगला बोले, आप म्हारा पति हो। नहीं, मैं थारो पति नहीं हूं। उण टेम पिंगला के, हो राजा। कांई केवे, इंद्र की घोर में मोर छुपे नहीं, सोर छुपे नहीं, अग्नि दिखाया। रण मंडिया रजपूत छुपे नहीं, दातार छुपे नहीं, घर जाचक आया। चंचल नारी का नैन छुपे नहीं, प्रीत छुपे नहीं, पूठ दिखाया। अरे जोगी का भेख अनेक करे तो कर्म छिपे नहीं, भभूत लगाया। ए राजा, कर्म चाहे पोठो रगड़ दे तो नहीं मिटे। उण टेम पिंगला केवे, अरे कंवारी होती तो पीपल पूजती रे म्हारा राजा। अरे लागो हथले बारो पाप भरतरी। ए एक टाबरियो म्हारे जनमे तो रे म्हारा राजा, वो तो करतो उजीणी रो राज भरतरी। किण कारणे भंगवा दिया रे म्हारा राजा, किण कारणे जोगी बण्या। कांई केवे देखो, कंवारी होती तो पीपळ पूजती, लागो हथलेवे रो पाप। एक बाळकियो म्हारे जनमतो, करतो उजीणी रो राज। अरे सुरत देखूं म्हारे पीव री, उठे बदन में झाळ। ए राजा, छतरी रो जमारो, दोरो घणो जीवणो हुई। राजा भरतरी बोले, राणी, थारे म्हारे इतो ही सीर संस्कार हो राज में। कांई केवे? होनहार बलवान करम गति न्यारी, ए जी करम गति न्यारी, लिख दिया रे विधाता, लेख टरे नहीं तारी। लिख दिया रे विधाता, लेख टरे नहीं तारी। राजा भरतरी बोले, राणी, ए तो लेख विधाता रे लिख्योड़ा, कोई मेट नी सके। उण टेम पिंगला समझ गई के सब कर्मां री बात है। लो महाराज भिक्षा, राजा भरतरी ने भिक्षा घाल दी। राजा भरतरी भिक्षा ले और बेन खने जावे। बेन भाई रे जोगी रो रूप धारण देख साधु बणियोड़ो और प्राण निकल जावे। तो केवे, भाई हो तो भरत जैसा, माता हो तो मैनावती जैसी, गुरु हो तो गोरखनाथ जैसा। देखो, ये सब कहने की बातें हैं और वास्तव में सही बातें। राजा भरतरी भिक्षा ले और गोरखनाथ जी रे कने जावे। लो महाराज भिक्षा। बोले, वाह बेटा, थारे जैसो नहीं तो इण संसार में कोई जोगी हुयो और नहीं जोगी व्हेला, याद राखजे। तो राजा भरतरी री अमर कथा है, सुणेला, सांभळेला, वो अमरापुर पावेला। थोड़े रूप में बताई खास खास चीजां, सुणने वाले भाइयां ने रामन्यास राव रो प्रणाम। ओ जिण घर जाजे बैरण निंदरा उण घर। राजा भरतरी तपस्या करने लागे और नींद आ जा। राजा भरतरी बोले, पापणी, मैं राज छोड़िया, पाट छोड़िया, कुटुंब कबीलो छोड़ियो, एरी म्हारी सुंदर राणी पिंगला छोड़ी, पण थू म्हारो लारो नहीं छोड़ियो। ओ जिण घर जाजे बैरण नींद, वां घर राम नाम नहीं भावे। कां जाईजे तू राज दवारा, कां रसिया रस भोगी। म्हारो लारो छोड़ बावली, नींदड़ी नींदड़ली। ओ म्हारो लारो छोड़ बावली, ओ मैं हूँ रमता जोगी, वां घर जाजे बैरण नींद उण घर जाईजो, बैरण नींद वां घर राम नाम नहीं भावे। केवे भरतरी सुण ले निंद्रा या नहीं तेरा बासा, राज छोड़ने लीवी फकीरी, फकीरी, फकीरी। ओ राज छोड़ने लीवी फकीरी, अलख मिलण री आसा, वां घर जाजे बैरण नींद उण घर राम नाम नहीं भावे। जिण घर जाजे बैरण नींद वां घर राम नाम नहीं भावे। जिण घर जाजे बैरण नींद जिण घर राम नाम नहीं भावे। जां घर जाजे बैरण नींद वां घर राम नाम नहीं भावे। वां घर हरि भजन नहीं भावे। वां घर राम भजन नहीं भावे। वां घर ओ राम।